तो व्यास जी के भैनी सहायक गणेश जी, लंबोदर गजानन एक दंत मोदक से होला राउर खायक गणेश जी, दया के नजर कन की फेराए महेश नंदन, तो हमरो के बनाव कौन लायक गायक गणेश जी। बढ़िया फगुआ भइला इले वही लाइन के लेके चलते हुए अबे भैया कि सुमेरो शिव शंकर प्रथम हेलो हेलो